सब्सक्राइब करंतु एबे हम चैनल को आउ प्रेस करंतु बेल आइकन को जहा द्वारा लेटेस्ट वीडियो नोटिफिकेशन आपण मानकु सर्वप्रथमे मिली जिवो। नमस्कार बंधुगण, ओम नमः शिवाय। बंधुगण, आजिर वीडियो रे आमे आपण मानकु कहिबु तृतीय सप्ताह अर्थात 15 रु 21 तारिख पर्यंत समय आपणकर किपरि कटिबो, केउ प्रकारर ए सप्ताह को आपण प्लानिंग करिवे, ए सप्ताह आपणकर किपरि कटिबो, विशेष भाବରେ जदि कहबा केउ सब जिनिस रे आपणकु फायदा मिलिबो, केउ सब जिनिस रे आपणकु सावधानता अवलंबन करबाकू पड़िबो, आपणक लव लाइफ, कैरियर, बिजनेस, व्यापार ए सप्ताह रे किपरि रहिबो, ता सहित प्रतिटी दिन को आपण किपरि कटेइबे, स्वास्थ्यर महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे वीडियो रे आपण मानकु देबु। आ वीडियो शेष रे आमे आपण मानकु किछि उपाय विषय मध्ये कहबो, जहा द्वारा आपण ए सप्ताह को आहुरी अधिक भलो आ महत्वपूर्ण भरा साब्यस्त करि परिबे। आगो को वीडियो आरंभ करबा पूर्वरु हमर आपणकु रिक्वेस्ट, जदि आपण हमर ए चैनल रे नुआ आछंती चैनल को सब्सक्राइब करंतु, सांगरे नोटिफिकेशन रो बेल को मध्ये ऑन करंतु, जहा द्वारा समय समय देश नुआ नुआ वीडियो रो नोटिफिकेशन आपणक पाखरे पहुंची जिवो। आसंतु जानिबा किपरि रहइबो आपणक पई तृतीय सप्ताह अर्थात 15 रु 21 तारिख पर्यंत समय। जदि सबुठारु प्रथमे आमे आपणको कहबु कि ए सप्ताह रे आपणक पई कोन सतरे पॉजिटिव रहिबा पई जाउछि। जदि विशेष भाବରେ कहबा फ्रेंड्स, ए दिन रे कोनोसी राजनीति लोकंक सहित आपणकर साक्षात हेबो, आ ए सप्ताह रे आपणक लोकप्रियता बढ़िबो। ता सहित जन संपर्ककर दायरा मध्ये आपण विस्तार करिवे। संतानक तरफरु तांकर कैरियर को नै कि सप्ताह रे कोनोसी शुभ समाचार मध्ये मिली पारे। आपणकर सिद्धांतवादी दृष्टिकोण समाज एवं धार्मिक स्थल रे आपणको विशेष भाବରେ सम्मानजनक उपाधि मध्ये प्रदान करिवो। एहा सहित धार्मिक एवं आध्यात्मिक गतिविधि रे आपणकर विशेष भाବରେ महत्वपूर्ण योगदान रहिबो। प्रॉपर्टी संबंधित कोनोसी अटकी थिबा कार्य पूरा हेबार मध्ये संभावना बनुछि। ता सहित ए दिनर समय रे आपणको बहुत भलो स्थिति रहिबो। ता सहित जदि कहिबा भाग्य एवं संतान संबंधित कार्य रे मध्ये सुविधा आपणको प्राप्त होई जिवो। आपणकर विवेक एवं आदर्शवादी स्वभाव विशेष भाବରେ आपणको पई महत्वपूर्ण उपलब्धि नै कि आसीबो। ता सहित ग्रहर स्थिति ए दिन रे आपणक पई काफी संतोषजनक रहिबो। जो लोक माने आपणक खिलाफ रे थिले से लोक माने विशेष भाବରେ आपणक पक्ष रे रहिबे, आ संबंध रे मध्ये आपणकर काफी सुधारता देखिबाकू मिलिबो। सबु कार्य ए सप्ताह रे आपणकर शांतिपूर्ण भाବରେ संपन्न हेबार नजर आसीबो। ता सहित भावुकता कारणरू वैवाहिक दृष्टिकोण आपणक काम रे सहायक प्रदान करिवो। ए दिन रे आपणकर सकारात्मक आ संतुलित भावना आपणको आगको बढ़िबा एवं निजर कार्य को सुचारू रूप रे संपन्न करिबारे मध्ये बहुत सहाय्य सहयोग प्रदान करिवो। घरे कोनोसी धार्मिक उत्सवर मध्ये विशेष भाବରେ ए दिन रे योजना बनिबो। आपण पुणी थरे निजे निजकु ताजा विशेष भाବରେ अनुभव करिवे। एहा सहित जदि कहबा अटकी थिबा पेमेंट मध्ये मिलिबा कारणरू विशेष भाବରେ आर्थिक स्थिति रे आपणकर काफी टाइम पर्यंत सुधार आसीबो, जहा द्वारा आपणको काफी खुशी मिलिबो एवं आपणक मन बहुत ही प्रसन्न रहिबो। आसंतु जानिबा ए दिन रे आपणक पई कोन नेगेटिव रहिबो। कोनोसी भी प्रकारर उधारी ठारू ए सप्ताह रे आपण दूरी रुहंतु। धन लेण देण संबंधित कार्य करिबा ठारू आपण छलना बा धोकार मध्ये शिकार होई पारंती। कोनोसी भी काम करिबारे अधिक भाबी चिंती कि निजर टाइम को लगांतु नाही। एहा द्वारा समय आपणक हातरू बाहरी मध्ये जाई पारे। सामाजिक संपर्क को मधुर बनाई के रखिबार अति आवश्यकता रहिछि, कारण केबे केबे किछि नकारात्मक पुरुणा कथा पुणी थरे मध्ये उठी पारे, जहा द्वारा जदि कहबा आपण निजर मनोबल रे काफी टाइम पर्यंत कमी अनुभव करिवे। निजर स्वभाव को पॉजिटिव बनै कि आपण रखंतु। ए कथार मध्ये आपणको ध्यान देबार आवश्यकता रहिछि कि आपणकर सरल स्वभावर किछि लोक माने भूल फायदा मध्ये उठाई पारंती, जहा द्वारा विशेष भाବରେ आपणक मनर स्थिति किछि विचलित मध्ये होई पारे। अन्यर कथा को सुलझेइबारे आपणकर केते सारा महत्वपूर्ण कार्य मध्ये अटकी पारे। कोनोसी प्रकारर जदि कहा सहित वादा करिसेंती तो ताको पूरा करंतु, नचेत समाज रे आपणकर इमेज बिगिड़ी पारे। आ किछि लाभदायक मौका मध्ये आपणक हातरू बाहर जिबार विशेष संभावना बनुछि। एहा सहित जदि कहिबा देखा देखी प्रक्रिया रु आपण दूरी के रुहंतु। ए समय रे धन संबंधित किछि नुकसानदायक स्थिति मध्ये हेबो, जहा द्वारा जदि कहबा कोनोसी भी प्रकारर निवेश को आपण ए समय रे बाहर करि दियंतु। संपत्ति संबंधित विवादीय मामला रे
ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ କି ଭାଇଙ୍କ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ଆପଣଙ୍କର ଖରାପ ନ ହେଉ। ପିଲାଙ୍କର ଗତିବିଧିରେ ଧ୍ୟାନ ରଖିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ତାଙ୍କର କୌଣସି ଭୁଲ ଆଦତ ବା ସଙ୍ଗତି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରୋବ୍ଲେମରେ ପକାଇପାରେ। ସେସବୁକୁ ସକାରାତ୍ମକ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣ ନ୍ୟସ୍ତ କରିବା ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି, ଯାହା ତାଙ୍କର ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ କାଫି ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ଘରର ମାହୋଲ ଅନୁଶାସିତ ଏବଂ ଖୁସିଭରା ମଧ୍ୟ ରହିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ମର୍ଯ୍ୟାଦା ବନେଇ ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ୟାକୁ ସୁଲଝେଇବାରେ ନିଜର ଜୀବନସାଥୀ ଆଉ ପିଲାଙ୍କର ପୁରା ସହଯୋଗ ମିଳିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ମଧ୍ୟ କାଫି ଭଲ ବନିକି ରହିବ। ଅତି ସମ୍ପର୍କୀୟ ଲୋକଙ୍କ ସହିତ ମେଳ ମେଳାପ ଏବଂ ବୁଲାବୁଲିର ଏ ସପ୍ତାହରେ ଆପଣଙ୍କର ଛୋଟ ମୋଟ ପ୍ରୋଗ୍ରାମ ବନିପାରେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଘର ପରିବାରର ବାତାବରଣ ଆପଣଙ୍କର ଖୁସିଭରା ଆଉ ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ସପ୍ତାହରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା କାର୍ଯ୍ୟସ୍ଥଳରେ ନିଆଯାଇଥିବା ଠୋସ୍ ନିର୍ଣ୍ଣୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ ଆଉ ସଫଳତା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଅବଶ୍ୟ ମିଳିବ। ଏ ଦିନରେ ମାର୍କେଟିଂ ତଥା ପେମେଣ୍ଟ କଲେକ୍ଟ କରିବା ଯେଭଳି କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଟାଇମକୁ ସ୍ପେଣ୍ଡ କରିବେ, ସେୟାର ଏବଂ ରିସ୍କ ପ୍ରଭୃତି କାର୍ଯ୍ୟରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଦୂରେଇକି ରୁହନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ସହ ଛଳନା କିମ୍ବା ଧୋକାଧଡ଼ି ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଚାକିରିରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ସ୍ଥାନ ପରିବର୍ତ୍ତନ ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଯୋଗ ବନୁଛି। କାର୍ଯ୍ୟସ୍ଥଳରେ କୌଣସି ପଡ଼ୋଶୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ଲଢ଼େଇ ଝଗଡ଼ା ଯେପରିର ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ବନିବ। କିଛି କାନୁନି ବା ନିବେଶ ସମ୍ବନ୍ଧିତ ବିଶେଷ ଭାବରେ ଜଟିଳ କାମର ଆପଣଙ୍କୁ ସାମ୍ନା ମଧ୍ୟ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ବ୍ୟବସାୟିକ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଣାଳୀରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି, ଯାହା ପାଇଁ ଆହୁରି ଅଧିକ ବେହତରିନ ପରିଣାମ ଆପଣଙ୍କୁ ହାସିଲ ମଧ୍ୟ ହେବ। ତା ସହିତ ବ୍ୟବସାୟିକ ପ୍ରତିଷ୍ଠାନରେ ଅନୁଭବୀ ଆଉ ପରିବାରର ବରିଷ୍ଠ ଲୋକଙ୍କର ଅନୁମତି ଏବଂ ସହମତି ଦ୍ୱାରା କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର କାଫି ସମସ୍ୟା ବହୁତ ଆସାନୀରେ ସୁଲଝି ମଧ୍ୟ ଯିବ। ଧନ ଲେଣଦେଣ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟରେ ଅଚାନକ କୌଣସି ଲାଭଦାୟକ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବନିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ କାଫି ଖୁସିର ଅନୁଭବ ହେବ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଯାହା ଆପଣ ପରିବର୍ତ୍ତନ ସମ୍ବନ୍ଧିତ ଯୋଜନା ବନଉଥିଲେ, ତ ସେସବୁ ଉପରେ ରାଜ କରିବାର ଉଚିତ ସମୟ ଏବେ ଆସିନାହିଁ। ଏ ସମୟରେ ଆପଣ ନିଜର ଅଧିକତମ କାର୍ଯ୍ୟ ଊର୍ଜା ନିବେଶରେ ଲଗାନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନର ଗତିବିଧିରେ ଆପଣ ନିଜର ଧ୍ୟାନ କେନ୍ଦ୍ରିତ କରନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଏ ସପ୍ତାହରେ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ଏ ସପ୍ତାହରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ, କିନ୍ତୁ ପୁଣି ଦିନଚର୍ଯ୍ୟାକୁ ବ୍ୟବସ୍ଥିତ ବନେଇକି ରଖିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏହା ପାଇଁ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଖାଦ୍ୟପେୟରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ସପ୍ତାହରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଏ ସପ୍ତାହରେ ବିଶେଷ ଭାବରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ପୂଜା ଆରାଧନା କରନ୍ତୁ, ଛୋଟ ପିଲାଙ୍କୁ ଚକୋଲେଟ୍ ଦିଅନ୍ତୁ, ସାବୁଦାନାର କ୍ଷୀରି ବନାନ୍ତୁ। ତା ସହିତ ସେ କ୍ଷୀରିରେ ଆପଣମାନେ ଚିନି ବଦଳରେ ମିଶ୍ରି କରନ୍ତୁ। ଆଉ କ୍ଷୀରି ଯେତେବେଳେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯିବ, ତ ସେଥିରେ ଆପଣ ଅଳ୍ପ ଟିକେ କେଶର ପକାନ୍ତୁ। ଆଉ ତାପରେ ଆପଣ ସେ କ୍ଷୀରିକୁ ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ପାଖରେ ଭୋଗ ଲଗାନ୍ତୁ। ଏହାପରେ ଆପଣ ସେ କ୍ଷୀରିକୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ସମର୍ପଣ କରିକି ଗରିବ ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ବାଣ୍ଟି ଦିଅନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ବହୁତ ଶୀଘ୍ର ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ କଷ୍ଟକୁ ଦୂର କରିବେ। ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଭଲ ପାଉଥିଲେ ସଚ୍ଚା ଦିଲରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ ଓ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ ଆଉ ସେୟାର କରିବା ପାଇଁ ଆଦୌ ବି ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ।